संगवारी हो, देख सकत हो, अतना छेरछेरा दे बर रखे हे माँ हा। कैसे माँ? कतना कन सिरा गे? तीन सुपा। अउ एती छेरछेरा मंगइया मन आहे। माई कोठी दान ला। तो संगवारी हो, ए जगह ल छेरछेरा मांग के चल दिस लइका मन ह। अब अउ आही, यहाँ दे नान नान मन चल दिस। बाबू तको आही छेरछेरा मांगे। जा, उही सो लाबे, हाँ? उही सो लाबे। एती तीर रे हो। वो तो झोला म काट, वो दादी देवत। एती देखा सबो का, एती देखा। एती देखा का? एती देखा। तहूँ देख माँ। एती देख ना चिनोनी। ठीक है। तो कैसे पिए ले ना? 1-2 बजे। वो भी फोटो खींचत हे, सेल्फी मांगत हे। एक साथ कहो सब कोई, चलो। जय जोहार संगवारी हो, कैसे आप मन हो? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमू मन ह स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। अउ आप मन ला छेरछेरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। तो संगवारी हो, आज के वीडियो ला तो आप मन देखे हो, कैसे लइका मन ह छेरछेरा मांगे ले आइस हे। अउ बहुत पुराना याद रहिथे संगवारी हो, जिन टाइम हमन ह छोटे रहे हन, वो टाइम हमन ह वइसने मांगत रहे हन। अब लइका मन ला देखबे त अइसे लागथे कि हमू मन वो टाइम में अइसने करन, अइसे वाला। तो पुराना जेन पल रहिथे तेन ह याद आ जाथे। अउ मजा आवे संगवारी हो। मैं ह ना शायद तक पाँचवीं पढ़त ले मांगे हवं, पाँचवीं पढ़त रहेंव तब, बस छठवीं पढ़े हवं तब नहीं मांगे, तइसे लागथे, याद नहीं मोला। तो अच्छा लागथे संगवारी हो, सब चीज़ ला जीबे त। शहर में तो अइसने कुछ नहीं है, जतना गाँव में है उतना हा। तो ओकरे नाम से मैं ह वीडियो बनाथंव संगवारी हो, काबर कि जेन मन गाँव में नहीं रहय तेन ह देख सकथे, बाहर रहिथे तेन मन ह गाँव के हर चीज़ ला, का होवत का नहीं होवत हे, कैसे तीजा त्योहार ला मनाथे, ये सब चीज़ ला देखही के बनाए हव वीडियो ला। तो संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब कर दहा, वीडियो ला शेयर करहा, लाइक करहा। तो चलो संगवारी हो, मिलथन बाद में। ले संगवारी हो, घाम एकदम चरचर ले, यहाँ दे। अब अच्छा लगा, ठंडा गरम, ठंडा गरम। अउ यहाँ बतर किरी तको आगे संगवारी हो। अउ ये का चिरई हरे तेन अब्बड़ उड़त हे, यहाँ देख सकत हव आप मन। तो संगवारी हो, देख सकत हव, आगी बारत, आगी तापत तापत हमन हा मुरकू खावत हन। तो ये जगह आगी जलत हे, ये जगह माँ मुरकू खात हे। जोहार बहिनी हो, ठंड लागत तब हमन धमेला म आगी जियाए हन, अउ सास बहू आगी तापत हन, अउ मुरकू खात हन, अउ सीरियल देखत हन। अउ ये जगह उडारिया सीरियल चलत संगवारी हो, अउ एती मुरकू खावत हन एती। तो संगवारी हो, मोर खाना पीना बन चुके हे, अउ आज भी मैं बनाए हवं कुसुम भाजी। तो फिर मैं ओकर ना रेसिपी आप मन ला दिखा चुके हव, तेकर नाम से अउ नहीं शूट करे हव संगवारी हो। तो फिर अभी रोज के दिन ह कुछ ऐसे ही चलत संगवारी हो, सेम टू सेम सेम। तो सोचथव कि का दिखावा, का दिखावा ऐसे करके। तो फिर देखो, जब अच्छा व्यूज आथे ना, अउ कहीं कहीं गे रहिथव तो अलग लगथे मोला, एकदम अच्छा लगथे संगवारी हो, मतलब कि अउ बनावा वीडियो ऐसे करके। अउ जैसे ही एक दू दिन होथे अउ थोड़ा सा व्यू डाउन हो जाथे ना, तहन ऐसे लगथे नहीं बनावा का, नहीं बनावा का, ऐसा वाला। तो खैर, वो तो चलते रही, वैसने सोचते रहिबो, वैसने लगते रहिथे संगवारी हो बीच बीच में, मतलब कि बीच बीच में नहीं, हर दू दू तीन तीन दिन के आड़ में। फिर भी मैं अपन आप ला हिम्मत देथव, ऐसे सोचथव कि अगर मैं ह घर में बैठे हव अउ अगर मैं वीडियो भी बनाना छोड़ दूँ तो फिर मैं का करहूँ? कम से कम ये मोर तो टाइम पास हो ही जावत ना। ऐसे करके ना संगवारी हो, मैं हा वीडियो बनाथव। अउ एक बात अउ संगवारी हो, जैसे वीडियो ला डालथव तो ये पूरा हमर मन के याद के लिए रही ये सब वीडियो ह। तो फिर ओकर लिए अउ डालथव संगवारी हो, इसने सोच सोच के अब्बड़ कन कुछु कहीं चलत रहिथे दिमाग में, नहीं करो का, तहन फिर सोचथव दुनिया भर के ला, तहन फिर से हिम्मत आ जाथे संगवारी हो वीडियो बनाए के। तो चलो खैर, ये तो सिलसिला चलते रही संगवारी हो, इसने हमेशा होथे उतार चढ़ाव। अभी तो कम सब्सक्राइबर रिहिस ना, एकदम कम हो गए रिहिस, मतलब कम नहीं हो रिहिस ना, बढ़त नहीं रिहिस हे। फिर अभी अभी अद बढ़े ल धरे त थोकन अच्छा लागत हे। तो संगवारी हो, आप मन के इसने ही साथ रही त मोला बहुत अच्छा लागी। जल्दी से 10,000 सब्सक्राइबर कर दो संगवारी हो, फिर मजा आही हमन ला। तो संगवारी हो, मैं हा रूम में आ चुके हव अउ यहाँ देखत हव संगवारी हो, कैसन अकन कपड़ा हेवय, सब ला धोए हवव, काबर कि ना धूप नहीं निकले रिहिस, घाम नहीं निकले रिहिस ना, तो फिर मैं हा नहीं धोवत रहे हव। अउ धूप घाम निकलिस ना, तहन सब ला वॉशिंग मशीन में डाल के धो दे हव। तो फिर अब घरियाल तो लागी ना मोला, तो चलो मैं घरियाल लेथव संगवारी हो, ओकर बाद आप मन से मिलथव, तब तक ले व्लॉग में बने रहो। त संगवारी हो, आज 25 जनवरी के छेरछेरा तिहार मनाए हन, अउ येला ना छेरछेरा पुन्नी भी बोले जाथे। तो संगवारी हो, येला काय के नाम से मनाए जाथे, मैं आज बताहूँ आप मन ला। तो छत्तीसगढ़ में ना जब नया धान के कटाई अउ मिसाई हो जाथे ना, तेकरे खुशी में धान ला दे जाथे, मतलब कि दान के रूप में दे जाथे संगवारी हो। अउ ना संगवारी हो, जेन पुराना मान्यता रिहिस ना, हमर जेन पूर्वज रिहिस हे, ओकर मन के हिसाब से ना भगवान शिव जी ह ना अन्नपूर्णा देवी से आज के दिन भिक्षा मांगे रिहिस हे, तेकर नाम से ना दान दे जाथे अउ ले जाथे संगवारी हो, वो भी अन्न के। तो हमर छत्तीसगढ़ में हमन ह धान के दान देथन अउ लेथन संगवारी हो। अउ जे जगह ना जैसे धान नहीं रहय, वो जगह ओमन ह चावल ला भी देथे, काबर कि वो भी अन्न ही हरय, तेकर नाम से। अउ दोनों ह जेन जगह नहीं रहय ना संगवारी हो, तेन जगह पैसा भी दे जाथे। शहर मन में बहुत जगह ना पैसा ही दे जाथे संगवारी हो, अउ गाँव में तो पूरा सब ला धान ही दे जाथे। अउ जैसे कस्बा वगैरह होगे, तेन जगह तो चावल देथे, ऐसे मोला पता चलिस हे। तो ये संगवारी हो छेरछेरा है ना, दान के दे अउ ले के तिहार हरे संगवारी हो। अउ ना बहुत जगह ना आज के दिन मेला भी भराथे। अउ संगवारी हो, जैसे गाँव में ना बहुत कन समूह रहिथे, महिला समूह, अउ जैसे पार वाला भी समूह रहिथे, वो सब के ना आज ही के दिन, छेरछेरा के ही दिन सभी समूह के हिसाब किताब भी रखे जाथे। अउ काकर काकर गांव में हिसाब किताब आज के दिन होथे, कमेंट करके जरूर से बताहू संगवारी हो। हमर मन के गांव में तो होथे, अउ ना हमर मइके में भी होथे मोहरा में, तो ना दोनों जगह तो होथे। अउ आप मन ह जरूर से बतावा कमेंट करके कि होथे कि नहीं, काबर कि जेन वित्तीय वर्ष हे ना संगवारी हो, तेला इही छेरछेरा के दिन ला मानथे गांव में। तो चलो संगवारी हो, एंजॉय करो आप मन। संगवारी हो, साड़ी अतका तो घरी हो गे हे, अउ एमा ला मैं थोड़ी देर में करहूँ। एमा जमा लेथव संगवारी हो। तो संगवारी हो, मैं ना कुछ इस प्रकार से अपन अलमारी ला जमाथव, मतलब कि घर पहने के साड़ी ल कुछ इस प्रकार से मोड़ मोड़ के रखथव, खराब नहीं होवय संगवारी हो। तो चलो आज देख लो कैसे जमावत हव तेन ला। तो देख सकत हो संगवारी हो, जम गे। अउ अइसने रखथव ना, त साड़ी मन ह छदर बदर नहीं होय, जेला भी निकाल के पहिने, ओला निकाल के पहिन लेथव सीधा उठा के। अइसे में अलग से रखबे ना संगवारी हो, तो ना बहुत ज़्यादा छदर बदर हो जाथे, तेकर नाम से वइसने रखथव। अउ ना मेहा इहू ला जमाए लगे संगवारी, पूरा ब्लाउज अउ पेटीकोट मन ला रखथव, त ना मैं लहंगा मन ला तको अइसने कर करके रखथव। अउ ना वइसे नहीं मुड़य, कुछु नहीं होवय, अउ त जगह बाच जाथे, अउ ना फैला भी नहीं ज़्यादा। ब्लाउज मन ला पूरा ये जगह रखथव। तो चलो संगवारी हो, जमा के मिलथव मेहा। देख सकत हव संगवारी हो, पूरा जम चुके हेवय। अउ एला मेहा ए जगह रखथव, अउ जेन मोर स्ट्रेचेबल ब्लाउज हे ना, ओला ते जगह रखथव, लेकिन अभी लगाए नहीं हव। ओकर बाद ये वाले खंड में संगवारी हो, पेटीकोट मन ला कुछ ऐसे रखथव मेहा गोल गोल करके, अउ कुछ ह ओती बर हवय, तेकर नाम से एमा कलर नहीं दिखत, काला वाला मन ह आप मन ला, ठीक है। ओकर बाद ए जगह ना ब्लाउज मन ला रखथव, एक्स्ट्रा ब्लाउज मन ला एती बर रखथव, ये देख सकत हव। अउ नीचे वाला म ना कुछ सामान हे, थोड़ा से चूड़ी उड़ी, अउ बाकी साड़ी हेवय, जेला ककरो घर बैठे उठे ल जाना हे, तेन वाला साड़ी हरे एमन ह। तो कुछ ऐसे संगवारी हो, अउ ऊपर में संगवारी हो, ये जगह बेडशीट वगैरह रखथव, अउ ना ये दे भी साड़ी रखे, नीचे में जगह नहीं हे तेकर नाम से। तो कुछ ऐसे हेवय संगवारी हो, देख सकत हव। कैसे लागिस हे जमाए के तरीका, कमेंट करके जरूर से बताहू संगवारी हो।